तीन झन बेटा हे, वो नंगरा करके छोड़ दिन, 10-10 लाख के खेत ला बर्बाद कर दिन, दू दिन ट्रैक्टर दिन हा, तेला बर्बाद कर दिन। हमारे रोड में दिल्ली, चंडीगढ़, पंजाब कमात हे, तीन बेटा राम के, कौड़ी के न काम के, सब त जय जोहार संगवारी, आप मन के स्वागत है मोर फिर से नया व्लॉग में। हाँ, हाँ। और मैं बताने वाला हूँ, देखा मोर बेटा मन कैसे खेलत हे, मोर बाप ह दारू पी के कैसे मरतिया हे, अब पूजा मोर लइका ल का सिखोत हे, देखा। ये दे मोर बेटा ला देखत हस, अनुराग, हाँ? कहीं मम्मी का अटकन पटकन खेल दे बेटा, मम्मी का अटकन पटकन खेल दे। त देख सकत हो, मोर बाप ह दारू पी के कैसे सूते हे, और मोर बेटा जाके अपन महतारी का अटकन पटकन खेलेला। खेल दे बेटा, अटकन पटकन। और खेल, अटकन पटकन कर दे, हाँ। देखा बा संगवारी, मोर बेटे कैसे खेलत हे। देखा। देखा तो संगवारी हो, मोर बाप ह ज्यादा हरामी। का फूट गए हे हमर गाँव में? बांध, ना? हमर गाँव में पुल बांध आहे संगवारी हो, गाँव के बांध ह टूट गए, बिलासपुर में भी पुल पानी आहे। देखा तो मोर बाप ह दारू पी के कैसे मोबाइल देखत हे। देखा मोर लइका कैसे खेलत संगवारी हो। चार, पाँच, और पानी भर ले। दो, तीन, चार, पाँच, अब देख सकत हो संगवारी हो। छः, सात, आठ, नौ, 10। त मोर बाप तीन ले मैं मोबाइल लूटा थे, ओकर मोबाइल टूट गए हे। दे मोबाइल बहुत खराब है। ए बे, दारू पिए, मोर बाप मोला गाली देथे। मैं संगवारी हो, मोर बेटा मन तीन झन बेटा हे, मोर नंगरा करके छोड़ दिन, 10-10 लाख के खेत ला बर्बाद कर दिन, दू दिन ट्रैक्टर दिन हा, तेला बर्बाद कर दिन। हमारे रोड में दिल्ली, चंडीगढ़, पंजाब कमात हे, तीन बेटा राम के, कौड़ी के न काम के, सब देखा संगवारी, कैसे मोर बाप ह गाली देथे, मोर बेटा, बेटा कैसे खेलात हे रे। ए, मोर बेटे ला छोड़ के जल्दी मोला घर स्कूल पढ़े। मोर बाप ह हमला इतना कन कर्जा में बोझे तो मत पूछ, बहुत कर्जा में बोझे संगवारी हो मोर बाप ह। चंडीगढ़ आए पड़े हमला ऐसा चक्कर में। सही बात है कि नो बता, सही बात है कि नो? हाँ, तो मोर लइका सोता थे, ओकर महतारी हे। कोर्रा नाला बांध ये टूट गया, कलेक्टर ने संभाला मोर्चा, गांव में पानी घुस, मगरमच्छ। हमर गांव में मगरमच्छ है, संगवारी सुने हो, क्रोकोडाइल पार्क है। काहे? क्रोकोडाइल पार्क है। तो क्रोकोडाइल पार्क है हमर गांव में, अब्बड़ कन मंगरा रहिथे। बहुत दूर दूर ले देखे आथे संगवारी हो, तुही मन आहा एको दिन। एक दिन के 30 रुपये किराया हो गए। एक दिन के 30 रुपये किराया हो गए, गांव के आदमी रहिथे, कुछ नहीं लगे किराया सिराया। बाजार कहाँ है? गलती ना करे, तो नाला में। तो देख सकत हो हमर घर के कहानी ला, तो ऐसन वीडियो देखे बर। कोठी के वाला तीनों आधार कार्ड लगा। कोठी का कोकोडाइन वाले जाते तो आधार कार्ड लेके फ्री हो जाता है। जाने? कोठी में चला है, उनकी गाँव। बेटा ल देखा था। मगरमच्छ। बेटा, बेटी। ये तो ब्रह्मा से भैया डायन साले कुतिया। ए हरे जबन डायन। का सब्जी बना कर पूजा? पूजा? ए पूजा, का सब्जी बना? हमन पताल के चटनी। अउ खाना रोटी मा? ए, रोटी बनाया। का रोटी? कपूरी तो पूरी। कपूरी। तो आज कपूरी रोटी बनाए संगवारी हो। अब कुकरी नहीं है, कुकरी के रेट ला सुनन तो हमर दिमाग खराब हो गए। गाँव में तो 20 है। यहाँ करीब है। यहाँ 320। यहाँ ला 320 रुपया हवा चिकन के किलो। 320 मतलब? अरे बेवड़ा से घूम के आके चुपचाप। हाँ बेटा। मेरा भाई के तीन दिन औलाद है, वो बाबू, बाबू, तो छह जन औलाद थे। मादर से कितना सारे औलाद होता है। देखा संगवारी हो, कैसे गाली दे मोर बाप ह मोला। अरे मोर बेटा के एक्सरसाइज चलत हे। अरे, हाँ मम्मी कह दे। पापा कह दे बेटा, पापा। कुत्ता कह दे बेटा, कुत्ता। नहीं, एला नहीं लगे। मम्मी। मम्मी, पापा कह दे बेटा। हेलो कर, हेलो। लाइट ला दिया। Mummy papa. दे गंदू। त संगवारी हो, कल सुबह फिर जाबो, जल्दी सुबह संगवारी हो, काम में जाके तैयारी करबो। त चला संगवारी हो, इतने में अभी मंगरा एक झन लड़का के मुड़ी ला बस बचाइस हे। 12 साल लड़का के मुंह, पूरा शरीर ला खा के मुंह भर बाचे हे। कैसा भी जानता नहीं पूजा। ये देखा संगवारी, ये बेटा मोर बाप बेटा ने कैसे अपन मुड़ी खाए हे वो तो। बेटा मुड़ी बस बचा है वो तो। देखा, ये देख। मुड़ी छोड़ दे पूरा मोबाइल। हाँ, मुड़ी भर बाचे कपड़ा में लपेट के। मुड़ी चाबे नहीं सके ना मंगरा रे। चाबे नहीं, खाबे नहीं करना। नहीं खाया कर। तो चला संगवारी हो, इतने में ब्लॉग ला बंद करते हैं। कल फिर मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कल फिर मिलबो हमन।